ए रे और किसे का दोष नहीं, सारे। हरनाई का फेरा, और किसे का दोष नहीं, सारे हरनाई का फेरा। तेरा परदेसां ते चिट्ठी आई, खेत बिगड़ लिया मेरा। और किसे का दोष नहीं, सारे हरनाई का फेरा। और किसे का दोष नहीं, सारे हरनाई का फेरा। के परदेसां ते चिट्ठी आई और यो ब्योंत बिगड़ लिया मेरा, और किसे का दोष नहीं, सब करनाई का फेरा। प्रेमी सज्जनों, कहते हैं कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और इस नर से बड़ा बलवान ये समय होता है। कैसा समय आ जाता है सेठ ताराचंद जी का, पहली बात के माध्यम से क्या बताया? देखे 60 लाख का, तेरे 60 लाख के रे चार जहाज थे भरे भराए भाई, कलकत्ते ते परे डूब गए, ऐसी चिट्ठी आई। बाजण लगे रे हाथ कांप गए, रोके नाड़ी हलाई। बम्बई में दो कोठी थी, अरे कुछ ना पार बसाई। सेठ के सर पे रे चौगरदे थे। सेठ के सर पे चौगरदे थे। ये करनाई ने घेरा। और किसे का दोष नहीं, सारे करनाई का फेरा। और किसे का दोष नहीं, सारे करनाई का फेरा। साथिया नहीं जाना के जी ना लगे। साथिया नहीं जाना के जी ना लगे। और मौसम है सुहाना, मौसम है सुहाना के जी ना लगे। साथिया नहीं जाना के जी ना लगे। साथिया नहीं जाना के जी ना लगे। बेटे रे, ओ ढोलक मास्टर, अरे मारो बे। सात बात बहुत अच्छे। देखो पाणी को दम। तेरा पाणी का दुख होया दुनिया ने, चुग्गे का मोरा ने। गौशाला भी बंद करवा दी, दुख डांगर ढोरा ने। सारे शहर में डुंडी पिट गई, हाँ। खबर हुई औरां ने। अवधपुरी में कोठी थी, वो लूट लई चोरां ने। भीतर बड़ के रोवण लाग्या। भीतर बड़ के रोवण लाग्या। और फीका पड़ गया चेहरा। और किसे का दोष नहीं, सारे करनाई का फेरा। और किसे का दोष नहीं, सारे करनाई का फेरा। मेरे दिल ने पुकारा है बड़े प्यार से, तुमको मेरे दिल ने पुकारा है बड़े प्यार से। चलिए, चलिए। प्रेमी सज्जनों, कहते हैं कि धीरज धर्म मित्र और नारी, कि धीरज धर्म मित्र और नारी, सब में परखे जाएं ये सारी। प्रेमी सज्जनों, एक समय ऐसा होता है जो इंसान इंसान की पहचान करवा देता है। कहते हैं प्रेमी सज्जनों, जब समय अच्छा होता है तो पराए भी अपने बन जाते हैं, और जब समय इंसान का बुरा होता है तो अपने भी क्या हो जाते हैं? पराए। आंटी जी बड़े ध्यान से सुन रही हैं। पराए हो जाते हैं। मैं कहती हूँ कि जीवन को जीने के लिए जीवन साथी की जरूरत पड़ती है और जीवन साथी का भी यही फर्ज होता है कि चाहे टोटा हो या नफा हो, अपने जीवन साथी का साथ देना चाहिए। प्रेमी चंद ने बताया कि दादा लक्ष्मी चंद जी की जो पत्नी थी, वो भी अपने पति को बहुत मानती थी। सेठ ताराचंद की पत्नी भी कहने लगी कि पिया जी, आप टेंशन मत लो, आज आपका समय बुरा है, ये समय आपका ठीक भी हो जाएगा। के बताएं तीसरी बात के माध्यम से। देखिए धर्म गंगा में। देखिए धर्म गंगा में, धर्म गंगा में नहाणे आले, पाप नीर में फेंके। जितने मित्र प्यारे थे सभी सौ सौ तान देगे। जीवन ये की जाति चोट ने पेट पकड़ कर सहगे। जितना धन यार बाकी था सभी चोर काढ़ के लेगे। कदे कदे थे नामी थारे, ओ कदे कदे थे नामी थारे। उस ताराचंद का डेरा। और किसे का दोष नहीं सरे, करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सरे, करड़ाई का फेरा। हेर घालू हाथी, हा! हेर घालू हाथी नफे की खातिर अधर्म आगे अड़ी जा। एक पैसे की हो न कमाई, हाँ? सौ का टोट पड़ी जा। दिख सुने दीवाला रे निकलण की जब सहप सांप सा लड़े जा। लक्ष्मी चंद कह धर्म तजे ते, हाँ? साहूकारा बिगड़े जा। न पड़ू तेरा कुआं दिखे। न पड़ू तेरा कुआं दिखे। न पड़ू तो तेरा। और किसे का दोष नहीं सरे, करड़ाई का फेरा। और किसे का दोष नहीं सरे।